वल्लभाख्या नौ श्रीवल्लभादिश कि जय नित्यप्रतिक्षणो क्षणु समरि रे श्रीवल्लभ नो परिवर रे रसन प्रगटिया रे जगतनो उद्धर रे रसना कलीमा कारण एहछि एरे बिजू सर्वे भूमि नो भार रे रसना एवीना बिजू सर्वे बादलुरे चौद लोकनो शाण गर रे रसना श्री गोपीनाथ जी सो हामणारे मणिमरकतधनवानरी रसना सुखदाता लघु भ्रातना रे पूरणपुरुषप्रमाणरे रसना कमललोचन करुणा बर्यारे, रे श्रीविठल सुकरसुरे रसना तापत्री तापत्रिविधळे रे मात्र अद नाश रेरसना श्रीगिरिधर नरभूषण रे भ्रातसकलदुरिधर रे रसना वक्ता वेदशस्त्र णारे श्री जी भरतार रे रसना श्रीगोविन्दजी आनन्दमय रे धर्म रे रसना श्रीराणिजी डलारे भक्त सकलविश्रम रे रसना श्री जीयति अति सुन्दर बीनले वनरे रसना कमललोचन कमला पति समान रे छबी नहीं रसना श्री गोकुलपति अतिगुणनिधि रे तातनो प्रतिबिम्बरे रसना श्री पार्वतीपति प्रेमसूरे शोभा सकलकुटुम्बरे रसना श्रीरघुपति अति गज गतिरे रतिपति करु बलिहर रे रसना श्री जीवन े सदारे मध्यमणि रत्नमय हर रे रसना यदुपति जीवन जग नारे सदा मन रे रसना नाथ ते श्रीमहाराणिजी तनारे विलास रे रसना श्रीगन श्यामजी जी सिंचे सुधारे जीवन सकल रे रसना नाथ ते श्रीकृष्णावती तणारे लील्यखण्डरे रसना श्रीलक्ष्मी सत्यभाम बेहुरे अग्रजनी अनुहार रे रसना श्रीनवनित प्रिया जीने रीज प्यारे सेव्या विविद प्रकर रे रसना शोबाय मोना कमला देवका जने सात बांधव सौभाग्य रे रसना एउना चरण स्मरण करी रे श्री रसना, रजरति मङ्गना पुत्र पौत्रादिकसुख सुख रे ज्यो तू मुखमायकरे रसना श्री विठल कल्पद्रुम्फो रे तनि शाखप्रसरि अनेक करे, रसना नित्यप्रतिक्षणु क्षणु समारिये रे श्रीवल्लभ नो वर रे रसना श्रीपुरुषोत्तम प्रगति ये जगतनो करवा उद्धर रे रसना श्रीवल्लभादि की च